देवी अपराधना क्षमापणा स्तोत्रम्। न मन्त्रं नो यन्त्रं तदपि च न जाने स्तुतिमहो, न चाह्वानं ध्यानं तदपि च न जाने स्तुतिकथा, न जाने मुद्रास्ते तदपि च न जाने विलपनं, परं ज्ञाने मातस्त्वदनुशरणं क्लेशहरणम्। विधेरज्ञानेन द्रविणविरहेण लसतया, विधेया शक्यत्वात् तव चरणयोर्याच्युतिरभूत्, तदेतत्क्षन्तव्यं जननि सकलोद्धारिणि शिवे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति। पृथिव्यां पुत्रास्ते जननि बहवः सन्ति सरला, परं तेषां मध्ये विरलतरलोऽहं तव सुतः, मदीयोऽयं त्यागः समुचितमिदन्नो तव शिवे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति। जगन्मातर्मातस्तव चरणसेवा न रचिता, न वा दत्तं देवी द्रविणमपि भूयस्तव मया, तदापि त्वं स्नेहं मयि निरुपमं यत् प्रकुरुषे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति। परित्यक्त्वा देवा विविधविधसेवां कुलतया, मया पञ्चाशीतेरधिकमपनीते तु वयसि, इदानीं चेन्मातस्तव यदि कृपा नापि भविता, निरालम्बो लम्बोदरजननि कम्यामि शरणम्। श्वपाको जल्पाको भवति मधुपाकोपमगिरा, निरातङ्को रङ्को विहरति चिरङ्कोटिकनकैः, तवापर्णे कर्णे विशति मनुवर्णे फलमिदं, जनः को जानीते जननि जपनीयं जपविधौ। चिताभस्मालेपो गरलमशनं दिक्पटधरो, जटाधारी कण्ठे भुजगपतिहारी पशुपतिः, कपाले भूतेशो भजति जगदीशैकपदवीं, भवानी तत्पाणिग्रहणपरिपाटी फलमिदम्। न मोक्षस्याकाङ्क्षा न च विभववाञ्छापि च न मे, न विज्ञानापेक्षा शशिमुखि सुखेच्छापि न पुनः, अतः स्वां संयाचे जननि जननं यातु मम वै, मृडानि रुद्राणि शिव शिव भवानीति जपतः। नारादितासि विधिना विविधोपचारैः, किं रूक्षचिन्तनपरैर्न कृतं वचोभिः, श्यामे त्वमेव यदि किञ्चन मय्यनाथे, दत्से कृपामुचितमं परं तवैव। आपत्सुमग्नः स्मरणं त्वदीयं, करोमि दुर्गे करुणार्णमेषि, नैत्यट्टडत्वं मम भावयेता, क्षुधार्तृषार्ता जननीं स्मरन्ति, जगदम्ब विचित्रमत्र किं, परिपूर्णा करुणास्ति चेन्मयि, अपराधपरम्परावृतं, न हि माता समुपेक्षते सुतं, मत्समं पातकी नात्सि पापाग्नि त्वत्समानहे, एवं ज्ञात्वा महादेवी यथा योग्यं तथा कुरु। इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचित देवी अपराधना क्षमापणा स्तोत्र संपूर्णम्।